شاد رہے پاکستان، تجدید عہد وفا کا دن۔ اسلام آباد میں یوم پاکستان کی مرکزی تقریب، صدر مملکت، وزیر اعظم، سروسز چیف اور OIC اجلاس کے شرکاء کی خصوصی شرکت۔ تقریب کے آغاز پر قومی پرچم کو 31 توپوں کی سلامی، مسلح افواج کا پریڈ میں نظم و ضبط کا شاندار مظاہرہ۔ ایک قوم ایک جذبہ، یوم پاکستان پر مسلح افواج کی مشترکہ پریڈ، فوجی دستوں کا مارچ پاسٹ، SSG کمانڈوز کی اللہ اکبر کے نعروں سے فضا گونج اٹھی، جنگی صلاحیت کا بھرپور مظاہرہ، دشمن پر ہیبت آری کرنے والے ہتھیاروں کی نمائش، شاہین، ہوری، نصر سمیت جدید آلات حرب تقریب کا حصہ۔ یوم پاکستان پریڈ، پاک فضائیہ لڑاکا طیاروں کی گھن گرج، جدید لڑاکا طیارے J-10C پہلی بار پریڈ میں جلوہ گر، JF-17 اور معراج طیاروں کی فضا میں کرتب، فضائی سرحدوں کی نگہبانوں کا ایروبیٹکس کے شاندار مظاہرہ، ٹیم شیر دل کی خوبصورت پرفارمنس، فضا میں رنگ بکھیر دیے۔ یوم پاکستان پریڈ میں نئی تاریخ رقم، 5 دوست ممالک کے فوجی دستوں کی شرکت، شکر پڑیاں پریڈ گراؤنڈ میں ترکی، ازبکستان اور آذربائیجان کے دستوں کی خصوصی پریڈ۔ برادر ممالک سعودی عرب کے شاہی بری افواج کے دستے نے بھی یوم پاکستان پریڈ میں حصہ لیا۔ عرض پاکستان سے عہد وفا کی تجدید کا دن، مزار اقبال پر گارڈز کی تبدیلی کی پروقار تقریب، پاک فضائیہ کے چاقو چوبند دستے نے ذمہ داریاں سنبھالی، مہمان خصوصی ایئر وائس مارشل زبیر حسن خان نے مزار اقبال پر پھولوں کی چادر چڑھائی اور فاتح خوانی کی۔ حکومت چھوڑنے کے لیے تیار ہوں لیکن استعفیٰ نہیں دوں گا، وزیر اعظم عمران خان کا دو ٹوک اعلان، کہتے ہیں حکومت گر گئی تو چپ نہیں بیٹھوں گا، میرے پاس ترپ کا پتہ ہے، اپوزیشن کی سیاست ختم ہونے والی ہے، عدم اعتماد کا میچ ہم جیتیں گے۔ عمران خان نے مولانا فضل الرحمان کو 12واں کھلاڑی قرار دے دیا۔ وزیر اعلیٰ مراد علی شاہ اور گورنر سندھ کی مزار قائد پر حاضری، سیاسی بیان دینا نہ بھولے۔ عمران اسماعیل کہتے ہیں کہ آج کل ضمیر کے جاگنے اور سونے کا سیزن ہے، اتحادی اپنے فیصلے میں آزاد ہیں۔ وزیر اعلیٰ سندھ بولے تحریک عدم اعتماد کامیاب ہوگی، سپیکر آئین کے مطابق ایوان کی کارروائی چلانے کے پابند ہیں۔ جہانگیر ترین گروپ کو منانے کی کوششیں، اراکین مائنس بزدار کے مطالبے پر قائم، حکومتی کمیٹی کے رکن مراد راز کا ترین گروپ کے عبدالحی دستی سے رابطہ، ترین گروپ کے تحفظات اور دیگر معاملات کا جائزہ لیا، حکومت کے ترقیاتی منصوبوں کے لیے فوری فنڈز فراہم کرنے کی یقین دہانی۔ اور یوم پاکستان کی مناسبت سے پاک آسٹریلیا ٹیسٹ کا تیسرا روز پاکستان کے نام، کھیل کا آغاز قومی ترانے سے کیا گیا، شاہینوں نے قومی پرچم تھامے تصاویر بنوائیں، چیئرمین PCB نے شائقین کرکٹ میں جھنڈے تقسیم کیے، وقار یونس باضابطہ طور پر PCB ہال آف فیم کا حصہ بن گئے۔
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। कोहिनूर न्यूज के साथ मैं हूं मोहम्मद अहमद अली। हेडलाइंस आप जान चुके, खबरों की तफसील एक ब्रेक के बाद हमारे साथ रहिए। वेलकम बैक नाजरीन। बुलेटिन के आगाज में सबसे पहले आपको बताएं कि वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद में यौम पाकिस्तान की मुनासिबत से शानदार परेड का एहतमाम किया गया, जिसमें OIC वज़ीर खारजा और चीन के वजीर खारजा भी शरीक हुए। रवां साल यौम पाकिस्तान का थीम शाद रहे पाकिस्तान है। ये दुआया थीम कौमी तराने का हिस्सा मरकज यकीन शादबाद से लिया गया है। इस्लामाबाद की शक्करपड़ियां ग्राउंड में होने वाली तकरीब में सदर मुमलिकत आरिफ अलवी रवायती बग्घी में आए। सदर पाकिस्तान समेत मेहमान खुसूसी की आमद के बाद ग्राउंड में कौमी तराना पढ़ा गया और कलाम पाक की तलावत की गई। तकरीब में वज़ीर आज़म इमरान खान, आर्मी चीफ कमर जावेद बाजवा, चेयरमैन ज्वाइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी नदीम रजा, मुसल्लह अफवाज के सरबराहान ने खुसूसी शिरकत की। फौजी दस्तों ने परेड कमांडर की क़यादत में मार्च पास्ट किया, जबकि रेंजर्स, मुजाहिद फोर्स, पुलिस बलूचिस्तान लेविस और कोस्ट गार्ड के दस्ते ने पहली बार परेड में शिरकत की। पाकिस्तान के 52% खवातीन आबादी की नुमाइंदगी करने वाली तीनों मुसल्लह अफवाज की खवातीन ने सलामी पेश की तो शुरका ने दिल खोल कर दाद दी। दुश्मन को निस्तो नाबूद करने के लिए इंतहाई तबाहकुन हथियार परेड का हिस्सा बने, जबकि अल खालिद और अल जर्रार टैंक ने दुश्मन पर हैबत तारी की। इस मौके पर फतह 1 रॉकेट सिस्टम, शाहीन गोरी, नसर समेत जदीद आलात हर्ब नुमाइश की गई। OIC फ्लोट भी आवाम की तवज्जो का मरकज बना। बाजुए हिम्मत से है परवाज़े शौक। परेड ग्राउंड इस्लामाबाद जदीद तरीन J-10C लड़ाका तैयारों का फ्लाई पास्ट मार्च किया गया। यौम पाकिस्तान की परेड में पहली मरतबा जदीद तरीन लड़ाका तैयारे J-10C की गन गरज से फजा गूंज उठी और एयर चीफ मार्शल जहीर अहमद की सरबराही में मुनफरिद अंदाज में सदर मुमलिकत को सलामी दी। यौम पाकिस्तान परेड में फजा जंगी तैयारों की गन गरज से और नारे तकबीर के नारों से गूंज उठी। जदीद लड़ाका तैयारे J-10C पहली बार परेड में जलवागर हुए। फजाओं में गन गरज से दुश्मन पर सख्ता तारी हो गया। JF-16 मेराज तैयारे, JF-17 थंडर, कराकरम ईगल और पाक फजाइया के P-3C एयरक्राफ्ट ने भी फ्लाई पास्ट मार्च करके हाजरीन और नाजरीन का लहू गरमाया। फजाई सरहदों की निगबानों ने एरोबेटिक्स के शानदार मुजाहरा किया और दुनिया में मुनफरिद मुकाम रखने वाले शेर दिल तैयारों ने आसमान पर कोसे कज़ा के रंग बिखेरे। खूबसूरत फॉर्मेशन और रंगों के साथ दुश्मनों के दिल पर जरब लगाई। परेड में फजाओं और तस्खीर करने वाले कमांडोज ने पैराग्राफिंग को शानदार मुजाहरा किया और हाजरीन दाद दिए बगैर ना रह सके, जबकि फ्री फॉल का शानदार मुजाहरे में पाकिस्तान आर्मी के शहबाज टीम, नेवी के सेगल्स टीम, एयरफोर्स के शार्पर टीम ने हिस्सा लिया। वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद में यौम पाकिस्तान की मुनासिबत से शानदार परेड का एहतमाम किया गया। इस्लामाबाद की शक्करपड़ियां परेड ग्राउंड यौम पाकिस्तान के मरकजी तकरीब मुनक्किद की गई, जिसमें सऊदी अरब की शाही अफवाज के दस्ते ने परेड में खुसूसी शिरकत की और मार्च पास्ट किया। उज़्बेकिस्तान, आज़रबाईजान और तुर्की अफवाज के दस्तों ने यौम पाकिस्तान की परेड में मार्च पास्ट किया। यौम पाकिस्तान को मनाने के लिए हर साल 23 मार्च को खुसूसी तकरीब का एहतमाम किया जाता है, जिसमें पाकिस्तान मुसल्लह अफवाज परेड भी करते हैं। परेड में मुसल्लह अफवाज के सामाने हर्ब की नुमाइश की गई। इस मौके पर चारों सूबों की सकाफत के मुख्तलिफ पहलों की अक्कासी करने वाले मुख्तलिफ फ्लोट्स का मार्च भी परेड का हिस्सा बने और पहली मरतबा परेड में कश्मीर की भी नुमाइंदगी की गई। इसके साथ OIC की खुसूसी फ्लोट भी परेड का हिस्सा बना। परेड के इख्तिताम पर सदर मुमलिकत और आर्मी चीफ ने पाकिस्तान के लिए खिदमात सर अंजाम देने वाले अफराद से मुहासिफा और किया और अज़्म व हिम्मत को सराहा।
پاکستان ذمہ دار ایٹمی ملک ہے اور امن چاہتا ہے۔ صدر مملکت ڈاکٹر عارف الوی کا یوم پاکستان کی مرکزی تقریب سے خطاب۔ کہا اپنی سلامتی اور خود مختاری پر کبھی کوئی سمجھوتا نہیں کریں گے۔ اقوام متحدہ مقبوضہ کشمیر میں بھارتی مظالم فوری بند کرے اور اپنی قراردادوں پر عمل درآمد کرائے۔ پاکستان کی جانب سے کسی بھی مہم جوئی کا فوری اور بھرپور منہ توڑ جواب دیا جائے گا۔ آپ کو بتائیں صدر مملکت نے کہا کہ سب کو یوم پاکستان کی مبارکباد دیتا ہوں۔ یہ پریڈ اس لیے بھی اہم ہے کہ آج ہم 75واں یوم پاکستان منا رہے ہیں۔ پاکستان کا مقصد مساوات، قانون و انصاف کی حکمرانی ہے۔ انہوں نے کہا کہ وطن عزیز میں مسلمانوں کے ساتھ اقلیتوں کو بھی مکمل آزادی ہے۔ صدر مملکت بولے کہ فلسطین اور آزاد کشمیر میں مظالم ڈھائے جا رہے ہیں۔ مقبوضہ کشمیر میں مسلمانوں پر جبر و تشدد کیا جا رہا ہے۔ اسلاموفوبیا کے حوالے سے صدر مملکت کا کہنا تھا کہ پاکستان نے اسلاموفوبیا کے خلاف پوری دنیا میں آواز بلند کی۔ اقوام متحدہ نے بھی پاکستان کی اسلاموفوبیا کے خلاف پاکستان کی کاوشوں کا اعتراف کیا ہے۔ مزید خبریں بلیٹن کا حصہ بنائیں گے، ایک بریک کے بعد ہمارے ساتھ رہیے۔ اچھی یادیں کوئی کیسے بھول سکتا ہے؟ جپسی امیزنگ کریم نے کتنا ساتھ دیا تھا میرا۔ لاسانی جپسی امیزنگ کریم پر میرا پورا اعتماد ہے۔ پہلے سے بھی بہتر، کیل چھائیاں صاف، رنگت میں نکھار، خوبصورتی کل بھی، خوبصورتی آج بھی۔ لاسانی جپسی امیزنگ کریم اور امیزنگ سوپ۔ اب ملا نا گرمی کا صحیح توڑ کینن کے نئے روم کولر سے، جس کا امپیلر ٹائپ فین دے آپ کو دور تک ٹھنڈی ہوا اور جمبو سائز واٹر ٹینک دے آپ کو بار بار پانی بھرنے سے آزادی۔ کینن جس کی جدید آئس پیک ٹیکنالوجی دے ٹھنڈی ہوا اور اس کی صحیح اونچائی سے ملے بہتر ایئر سرکولیشن، اب نئی خوبصورت باڈی میں۔ کینن سنو بال روم کولر، ٹھنڈ پا دے۔ کینن ہوم اپلائنسز، چلے سال ہر سال، کارکردگی بے مثال۔ صرف 1.5 لاکھ روپے سے بکنگ اور بہانہ قسط صرف 9,500 روپے سے۔ Welcome to the new home of Lahore Qalandars, Marina Sports City. 042-111-333-987۔ نمرا کافی ٹائم ہو گیا، گھر چلیں؟ لیکن پیسے تو سارے ہم نے شاپنگ اور کھانے پہ لگا دیے اور پی کار بھی چل رہا ہے۔ پی کارز؟ نو وریز، مائی لفٹ ہے نا۔ مائی لفٹ، آسانیوں کا سفر۔ صرف 1.5 لاکھ روپے سے بکنگ اور بہانہ قسط صرف 9,500 روپے سے۔ Marina Sports City. مزید معلومات کے لیے رابطہ کیجیے۔ ویلکم بیک ناظرین، آپ کو بتائیں گورنر سندھ عمران اسماعیل اور وزیر اعلیٰ مراد علی شاہ کی یوم پاکستان پر مزار قائد پر حاضری دی۔ وزیر اعلیٰ سندھ نے فاتح خوانی کی اور بابا قوم کے مزار پر پھولوں کی چادر چڑھائی۔ آپ کو بتائیں مراد علی شاہ نے مزار قائد پر مہمانوں کی کتاب میں اپنے تاثرات درج کیے۔ ان کا کہنا تھا کہ آج کے دن ہمیں پاکستان کی سلامتی کا عہد کرنا چاہیے۔ ہم چاہتے ہیں ملک آئین کے مطابق چلائیں، ملک میں تمام مذاہب اور عقائد کے لوگوں کا احترام اور عزت کرنی چاہیے۔ ایم کیو ایم نے کچھ مطالبات رکھے ہیں، ان پر ہمیں اعتراضات نہیں۔ گورنر سندھ عمران اسماعیل نے منحرف ہونے والے ارکان کو غدار قرار دے دیا، بولے اتحادی اپنا فیصلہ کرنے میں آزاد ہیں۔ گورنر سندھ نے صوبے میں گورنر راج کے امکان کو رد کیا۔ ان کا کہنا تھا کہ وفاقی وزیر داخلہ نے اپنے ایک تجویز دی تھی، تاہم ایسا عمل زیر غور نہیں۔ ہم آج کے دن کشمیری بھائیوں کو بھی نہیں بھولتے، وہاں غیر انسانی سلوک روا رکھا جا رہا ہے۔ دنیا کی آنکھیں بند ہیں، ہماری خواہش ہے کہ دنیا ادھر بھی دیکھے۔ ارض پاک سے عہد وفا کی تجدید کا دن۔ لاہور میں علامہ اقبال کے مزار پر 82ویں یوم پاکستان کے موقع پر گارڈز کی تبدیلی کی پروقار تقریب ہوئی۔ رینجرز اور فضائیہ کے چاقو چوبند دستے نے سلامی پیش کی۔
پاک فضائیہ کے چاقو چوبند دستے نے مزار کے گارڈز کے فرائض سنبھال لیے۔ مزار اقبال پر گارڈز تبدیل تقریب کی مہمان خصوصی ایئر وائس مارشل زبیر حسن خان تھے۔ گارڈز نے مہمان خصوصی کو سلامی دی اور گارڈ آف آنر پیش کیا۔ مہمان خصوصی ایئر وائس مارشل زبیر حسن خان نے مزار اقبال پر پھولوں کی چادر چڑھائی اور فاتح خوانی کی۔ انہوں نے مہمانوں کی کتاب میں اپنے تاثرات بھی قلم بند کیے۔ 82ویں یوم پاکستان ملک بھر میں ملی جوش و جذبے سے منایا جا رہا ہے۔ آج کے دن کا آغاز وفاقی دارالحکومت میں 31 اور صوبائی دارالحکومتوں میں 21 توپوں کی سلامی سے ہوا۔ اس موقع پر پاک فوج کے جوانوں نے اللہ اکبر کے فلک شگاف نعرے لگائے۔ مساجد میں نماز فجر کی ادائیگی کے بعد پاکستان کی بقا اور سلامتی کے لیے دعائیں مانگی گئیں۔ واضح رہے کہ 23 مارچ 1940 کو لاہور کے اقبال پارک میں قرارداد پاکستان منظور ہوئی تھی، جس میں برِ صغیر کے مسلمانوں نے ایک علیحدہ وطن بنانے کا عہد کیا تھا۔ ناظرین، چین کے وزیر خارجہ وانگ جی کا کہنا ہے کہ پاکستان ان کا دوسرا گھر ہے اور وہ پہلی بار OIC کے اجلاس میں شرکت کر رہے ہیں۔ اسلامی تعاون تنظیم کے سلسلے میں کونسل کا 48واں اجلاس اسلام آباد میں منعقد کیا گیا۔ اس دوران میڈیا کے سامنے وانگ جی کی جانب سے تاریخی جملے بول کر پاکستان سے گہری دوستی اور محبت کی مثال قائم کی گئی ہے۔ پاکستانی وزیر خارجہ شاہ محمود قریشی اور وانگ جی کی ایک مختصر سے ویڈیو نے دونوں ملکوں کے عوام کے دل جیت لیے۔ اور دوسری جانب قائد حزب اختلاف شہباز شریف کا کہنا ہے کہ پاکستان اللہ تعالیٰ کی رحمت اور مسلمانان بر صغیر کی دعاؤں کی قبولیت کا مظہر ہے۔ تمام سیاسی جماعتیں اور فریقین کو مل کر ایک قومی ایجنڈے پر اتفاق کرنا ہوگا۔ شہباز شریف نے اپنے پیغام میں کہا کہ آج کے دن تحریک پاکستان کے شہداء اور غازیوں کو شاندار الفاظ میں خراج عقیدت پیش کرتے ہیں۔ پاکستان نے تعمیر و ترقی کے شاندار سفر طے کیا۔ بحیثیت قوم بانی پاکستان کے ایمان، اتحاد اور تنظیم کے فرمان پر عمل پیرا ہونے کی ضرورت ہے۔ انہوں نے کہا کہ مسلمانان بر صغیر کے خوابوں کی تعبیر کے لیے پاکستان کو معاشی قوت بنانا بنیادی تقاضا ہے۔ پیپلز پارٹی کی نائب صدر سینیٹر شیری رحمان نے کہا ہے کہ پیپلز پارٹی نے پاکستان جمہوریت اور وفاق کو مضبوط کرنے کے لیے آئین دیا۔ سینیٹر شیری رحمان نے یوم پاکستان پر جاری اپنے پیغام میں کہا کہ پیپلز پارٹی قرارداد پاکستان کی حقیقی علمبردار ہے۔ انہوں نے کہا کہ قرارداد پاکستان امن، رواداری، خوشحالی کی ضمانت دیتی ہے۔ پیپلز پارٹی کی نائب صدر نے ملک اور دنیا بھر میں بسنے والے پاکستانیوں کو 23 مارچ یوم پاکستان کی مبارکباد پیش کرتے ہوئے کہا کہ ہمیں قائد اعظم کی سوچ کے مطابق پاکستان کو ایک عظیم تر ملک بنانا ہے۔ انہوں نے کہا کہ 23 مارچ 1940 کے دن پیش ہونے والے قرارداد میں مسلمانوں کے لیے ایک علیحدہ وطن کے قیام کا فیصلہ کیا گیا۔ قائد نے ایسے پاکستان کا خواب دکھایا جہاں عوام کو بنیادی حقوق، شخصی آزادی اور جان و مال کا تحفظ حاصل ہو۔ ان کا کہنا تھا کہ ہمیں پاکستان کو ترقی پسند اور خوشحال ملک بنانا ہے جس میں تمام شہریوں کو برابر کے حقوق حاصل ہوں۔ بلیٹن میں آگے بڑھیں، آپ کو بتائیں چودھری شجاعت حسین کا یوم پاکستان کے موقع پر قائد اعظم اور علامہ اقبال کو خراج عقیدت پیش کرتے ہوئے کہنا تھا کہ انسانیت پر لاحق انتہا پسندی، غربت کا خطرات پر قابو پانا ہوگا۔ ذاتی، سیاسی، جماعتی مفادات سے بالاتر ہو کر قومی یکجہتی کا مظاہرہ کرنا ہوگا۔ آپ کو بتائیں مسلم لیگ کاف کے قائدین چودھری شجاعت حسین، پرویز الہی اور مونس الہی نے کہا ہے کہ جس جذبے کے ساتھ 23 مارچ 1940 کو قرارداد پاکستان منظور ہوئی تھی، اسی جذبے کو آج دوبارہ تازہ کرنے کی ضرورت ہے۔ اسپیکر پنجاب اسمبلی چودھری پرویز الہی کا کہنا تھا کہ مسلح افواج اور دفاعی اداروں کی ملکی بقا کی خاطر قربانیوں کو کبھی فراموش نہیں کیا جا سکتا۔ پاکستان کا بچہ بچہ آزادی کی جدوجہد میں کشمیری بھائیوں کے شانہ بشانہ کھڑا ہے۔ یوم پاکستان قوم کے لیے انتہائی اہمیت کا حامل دن ہے۔ پاکستان کی مسلح افواج اور ملکی دفاعی قانون نافذ کرنے والے اداروں کی قربانیوں کو فراموش نہیں کیا جا سکتا۔
वफाकी वजीर मोनिस इलाही का कहना था कि आज का दिन हिंदू अक्सरियत के जुल्म जबर और गुलामी की जंजीरों से छुटकारा हासिल करने का दिन है। मकबूजा कश्मीर के बहन भाइयों से इज़हार यकजहती करते हैं। कश्मीरी भाई अरसा दराज से गैर इंसानी लॉकडाउन में जिंदगी बसर कर रहे हैं। वफाकी वज़ीर इत्तलात चौधरी फवाद हुसैन ने कहा है कि पाकिस्तान की तरक्की और इस्तेहकाम का राज जमहूरियत में पोशीदा है। जमहूरी रवायात से रवादारी, हम आहंगी और बर्दाश्त को फ़रोग मिलेगा। चौधरी फवाद हुसैन ने यौम करारदाद पाकिस्तान के मौके पर पैगाम में कहा कि 23 मार्च का दिन हमारी तारीख में संग मील की हैसियत रखता है। करारदाद लाहौर ने बरे सगीर के मुसलमानों को अजीम मकसद के लिए मुत्तहिद किया। कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना, इलामा इकबाल और तहरीक आज़ादी के कायदीन की कुर्बानियों से हुसूल पाकिस्तान की राह हमवार हुई। उन्होंने कहा कि पाकिस्तान मईशत तरक्की की राह पर गामजन है, जबकि हमें इस अहद की तजदीद करना होगी कि हम बुजुर्गों के नक्श कदम पर चलते हुए पाकिस्तान को अजीम तर मुल्क बनाएंगे। रवां बरस 75वीं सालगिरह के मौके पर इस्लामाबाद में OIC वज़राए ख़ारजा कौंसिल के 48वें इजलास का इनेकाद मुस्लिम दुनिया में पाकिस्तान के कलीदी किरदार के वाज़े मजहर है। और नाजरीन, वज़ीर आज़म इमरान खान ने किसी भी सूरत इस्तीफा ना देने के अज़म का इजहार करते हुए कहा है कि किसी को गलत फहमी हो सकती है, मैं घर बैठ जाऊंगा। वोटिंग से एक दिन पहले अपोजिशन को सरप्राइज मिलेगा। चौधरी निसार से मुलाकात हो चुकी है। वज़ीर आज़म इमरान खान से सीनियर सहाफ़ियों की मुलाकात हुई। सहाफ़ियों के साथ मुलाकात के दौरान उन्होंने कहा कि न्यूट्रल वाली बात का गलत मतलब लिया गया। न्यूट्रल वाली बात अच्छाई का हुक्म देने और बुराई से रोकने का तनाजुर में की गई। फजलुर रहमान सियासत का 12वां खिलाड़ी है। फजलुर रहमान के अब टीम से बाहर होने का वक्त हो गया है। और नाजरीन, बुलेटिन में यहाँ वक्त हुआ एक ब्रेक का, हमारे साथ रहिए। वेलकम बैक नाजरीन। अब आपको बताएं कि वफाकी वजीर दाखिला शेख रशीद अहमद अदम एतमाद की नाकामी के लिए पुरुमीद हैं। वजीर दाखिला ने मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि वजीर आजम के पास अभी बहुत कार्ड्स बाकी हैं। अपोजिशन अगर पूरे एतमाद है तो हम भी पूरे एतमाद हैं। उम्मीद है इत्तेहादी इमरान खान के साथ होंगे। शेख रशीद अहमद ने मजीद कहा कि 27 मार्च के जलसे में वाज़े हो जाएगा कि अवाम किसके साथ हैं। वज़ीर आला पंजाब सरदार उस्मान बुज़दार ने कहा है कि अपोजिशन जमातों को मौजूदा हालात में होश के नाखून लेने चाहिए। अपोजिशन OIC वज़राए ख़ारजा के इजलास के मौके पर भी मनफी सियासत से बाज नहीं आई। वज़ीर आला पंजाब सरदार उस्मान बुज़दार से सूबाई वज़ीर औकाफ पीर सैयद सईदुल हसन ने मुलाकात की, जिसमें सियासी सूरत हाल, तरक्याती मंसूबों और चीफ मिनिस्टर डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट पैकेज पर गुफ्तगू की गई। उस्मान बुज़दार का कहना था कि आवाम वज़ीर आज़म इमरान खान के शाना बशाना खड़े हैं। तरीन ग्रुप को मनाने और माइनस उस्मान बुज़दार के मुतालबे से दस्तबरदार कराने के लिए हुकूमती टीम मैदान में आ गई। तरीन ग्रुप से हुकूमती टीम ने एक और मुलाकात की। दौरान मीटिंग वफाकी वजीर परवेज खट्टक से भी फोन पर राबता कराया गया। मुलाकात के दौरान तरीन ग्रुप के तहफ़्फ़ुज़ात और दीगर मामलात का जायजा लिया गया। तरक्याती मंसूबों के लिए फौरी फंड फराहम करने की यकीन दहानी कराई गई। डॉक्टर मुराद रास ने मुलाकात के दौरान वफाकी वजीर परवेज खट्टक से भी राबता किया। हुकूमती अराकीन ने तरीन ग्रुप के अराकीन को माइनस बुज़दार के मुतालबे से दस्तबरदार होने की दरख्वास्त की।
योम पाकिस्तान परेड में आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा ने पाकिस्तान के नामवर सितारों से मुलाकात भी की। परेड के बाद आर्मी चीफ ने परेड में शिरकत करने वाले 24 सितारों से मुलाकात की। मुलाकात करने वालों में हरीम फारूक, सज्जल अली, माया अली और अदाकार वेहाज अली शामिल थे। सोशल मीडिया पर आर्मी चीफ की ये वीडियो जेरे गर्दिश है, जिसमें इन्हें माया अली से गुफ्तगू करते हुए देखा जा सकता है। आर्मी चीफ की बात सुनकर माया अली जवाब में एहतराम से उनका शुक्रिया अदा करती हैं। बुलेटिन में अब कुछ बात करें आलमी वबा कोरोना वायरस की, तो पाकिस्तान में कोरोना वबा दम तोड़ने लगी। 2 साल में पहली बार कोरोना से अमवात की शरह 0 हो गई। विफाकी वजीर असद उमर ने समाज राब्ते की वेबसाइट पर ट्वीट करते हुए अपने बयान में कहा कि अल्हम्दुलिल्लाह मुल्क में 24 घंटे के दौरान कोरोना से कोई अमवात रिकॉर्ड नहीं हुई। ऐसा 2 साल में पहली बार हुआ है। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर का कहना था कि 24 घंटों में 43,476 कोरोना टेस्ट किए गए, जिसमें 443 अफराद में कोरोना वायरस की तस्दीक हुई। मुल्क में कोरोना केसेस की शरह 1.28% रह गई। मुल्क भर में अस्पतालों, करंतना सेंटर्स, वेंटिलेटर्स और घरों में कोरोना वायरस के 8,033 जेरे इलाज मरीजों में से 455 की हालत तशवीश है, जबकि 14,84,496 मरीज अब तक इस बीमारी से शिफायाब हो चुके हैं। शाद रहे पाकिस्तान। 23 मार्च योम तजदीद अहद वफा। मुल्क के दीगर शहरों की तरह लाहौर में भी मसीही बरादरी योम पाकिस्तान भरपूर मिली जोशो जज्बे से मना रही है। मजीद जानते हैं सूबाई वजीर इंसानी हुकूक एजाज आलम के हमरा मौजूद हैं हमारे नुमाइंदे साकिब भट्ट से। जी साकिब भट्ट, आगाह कीजिएगा। जी बिल्कुल, 23 मार्च के हवाले से अगर बात की जाए तो पूरे पाकिस्तान में 23 मार्च बड़े पुरजोश तरीके से मनाई जा रही है। इसी तरह ही हमारी मसीही बरादरी जो है वो भी बड़े पुरजोश तरीके से 23 मार्च को मना रहे हैं। हमारे साथ मौजूद हैं एजाज आलम एक्सटर्न साहब जो मिनिस्टर हैं इंसानी हकूक़ के, इनसे बात करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। सर 23 मार्च है आज, इसके हवाले से क्या पैगाम देना चाहेंगे? देखिए, ये दिन है यूम करारदाद पाकिस्तान के हवाले से कि इस दिन पाकिस्तान बनाने की जो करारदाद मीनार पाकिस्तान में हुई थी, और ये अहद तजदीद का दिन है कि ये हम अहद इस हवाले से करते हैं कि पाकिस्तान हमेशा सलामत रहे और पाकिस्तान में रहने वाले तमाम जो माइनॉरिटी के लोग हैं, जिस तरह एक गुलदस्ते की तरह पाकिस्तान में रहते थे, ये सदा इसी तरह रही है। यही सबकी दुआ है। जी बहुत शुक्रिया। हमारे साथ इंसानी हकूक़ मिनिस्टर एजाज आलम एक्सटर्न साहब मौजूद हैं। इन्होंने यही कहा है कि ये गुलदस्ते की तरह मिनॉरिटी को भी पाकिस्तान में के जो है सारे एक गुलदस्ते की तरह रहना चाहिए। जी बहुत शुक्रिया साकिब भट्ट। जी बिल्कुल, 23 मार्च पाकिस्तान मुस्लिम लीग नून के सदर और कायदे हिज़्ब इख्तिलाफ शहबाज शरीफ की ज़ेरे सदारत लॉन्ग मार्च मैनेजमेंट कमेटी का अहम इजलास। लॉन्ग मार्च का नाम तब्दील करके महंगाई मकाओ मार्च रख दिया गया। लॉन्ग मार्च के शेड्यूल में भी मामूली रद्दोबदल, इंतजामात को हतमी शक्ल दे दी गई है। इसी बारे में मजीद डिटेल जानेंगे। हमारे साथ चीफ रिपोर्टर हाजी अमजद मौजूद हैं। हाजी अमजद, बताइएगा इजलास के बारे में। पाकिस्तान मुस्लिम लीग नून के सदर और कायदे हिज़्ब इख्तिलाफ शहबाज शरीफ की ज़ेर सदारत लॉन्ग मार्च मैनेजमेंट कमेटी का अहम इजलास हुआ। लॉन्ग मार्च कमेटी के शेड्यूल में रद्द बदल कर दी गई है, इंतजामात को अपनी शक्ल भी दे दी गई है। पाकिस्तान मुस्लिम लीग नून का महंगाई मुकाओ मार्च 26 मार्च को लाहौर से रवाना होगा। 26 मार्च को लॉन्ग मार्च के आगाज का फैसला 25 मार्च को कौमी असम्बली का इजलास बुलाने पर किया गया है। हमजा शहबाज शरीफ और मरियम नवाज शरीफ लॉन्ग मार्च की क़यादत करेंगे। लॉन्ग मार्च 28 मार्च को पहुंचेगा। शहबाज शरीफ की ज़ेरे सदारत लॉन्ग मार्च मैनेजमेंट कमेटी को अहदेदारों की तैयारियों और इंतजामात से मुतल्लिक ब्रीफिंग भी दी गई। इस मौके पर शहबाज शरीफ ने इजलास की शिरकत से खिताब करते हुए कहा, महंगाई मुकाओ मार्च अवाम की ख्वाहिशात की तकमील का बायस बनेगा। माशी तबाही, बदतरीन महंगाई, बेरोजगारी, अवाम के घर और कारोबार उजाड़ चुके हैं। लॉन्ग मार्च महंगाई और करप्शन से सताई हुई अवाम का हुकूमत पर अदम एतमाद का फैसला कुन इक़दाम साबित होगा। इजलास में साबिक वज़ीर आज़म शाहिद खान अब्बासी, सेक्रेटरी जनरल एहसन इकबाल, पंजाब के सदर राना सनाउल्लाह, सीनियर रहनुमा ख्वाजा साद रफीक, सरदार अवैस लगारी,
मरगम औरंगजेब, अताउल्लाह तारड़ और दीगर रहनुमाओं ने शिरकत की। जी, लॉन्ग मार्च 28 मार्च को होगा। बहुत शुक्रिया मोहम्मद अमजद, आप हमें आगाह कर रहे थे। अर्ज़े पाक से अहदे वफा की तजदीद का दिन। रहनुमा पाकिस्तान तहरीक इंसाफ सैयद जबरान हैदर शाह की ज़ेर सदारत 23 मार्च की मुनासिबत रैली का इनेकाद। वाइस चेयरमैन वज़ीर आला पंजाब शिकायत सेल चौधरी उबैदुर रहमान ने खसूसी शिरकत की। तफसीलात कामरान अली की रिपोर्ट में। बुलेटिन में आगे बढ़ें, आपको बताएं कि बेदिया रोड पर वाक़े स्कॉलर स्कूल सिस्टम एंड कॉलेज की जानिब से तकरीब तकसीम इनामात का इनेकाद किया गया। असातिज़ा, तलबा तालबात और वालदैन की भरपूर शिरकत की गई। तकरीब में चेयरमैन स्कॉलर स्कूल सिस्टम चौधरी मोहम्मद अतहर की बतौर मेहमान खुसूसी शिरकत। तलबा ने टैबलोज ना पेश किए और हाजरीन से खूब दाद समेटी। सालाना इम्तिहानात में पोजीशन होल्डर्स तलबा तालबात के अवार्ड से नवाजा गया, जबकि बेहतरीन कारकर्दगी का मुजाहरा करने वाले तलबा तालबात की हौसला अफजाई के लिए नकद इनाम दिया गया। इस मौके पर चौधरी मोहम्मद अतहर का कहना था कि जिन तलबा तालबात ने इम्तिहानात में नुमायां कारकर्दगी का मुजाहरा किया और बोर्ड में भी कामयाबी हासिल की, उनके वालदैन और असातिज़ा मुबारकबाद के हकदार हैं। मुल्क भर में यौम पाकिस्तान मिली जोश जज्बे के साथ मनाया गया। पीपी हल्का 153 में 23 मार्च की मुनासिबत से पाकिस्तानी बाजार और यूथ विंग के दफ्तर में भी तकरीब का एहतमाम किया गया। तकरीब में सियासी और समाजी शख्सियात ने कसीर तादाद में शिरकत की। तफसीलात अजमल जट की रिपोर्ट में। जी बिल्कुल ऐसे ही है। मुल्क भर में यौम किरारदार के हवाला से जगह जगह तकरीबात का एहतमाम जारी और सारी है। इसी तरह अगर हम बात करें पीपी 153 की, तो पीपी 153 में 23 मार्च यौम किरारदार के हवाला से पाकिस्तानी बाजार और यूथ विंग के दफ्तर में भी तकरीब का एहतमाम किया गया। तकरीब में सियासी व समाजी शख्सियात ने कसीर तादाद में शिरकत की। इस मौका पर मुल्क और कौम की सलामती के लिए खुसूसी दुआ करते हुए केक भी काटा गया। इस मौका पर सदर यूथ विंग चौधरी कैसर महमूद का कहना था कि 23 मार्च का दिन हमारे लिए बड़ी अहमियत का दिन है, हमारे बुजुर्गों की दी गई कुर्बानियों का दिन है। आज के दिन की बदौलत ही हम आजाद कौम की हैसियत के हामी हैं। इस मौका पर इनका मजीद कहना था कि हमारे बुजुर्गों की दी गई कुर्बानियों को जुटलाया नहीं जा सकता। कैमरामैन मियां फराज के साथ अजमल जट, लाहौर। डीजी एलडीए अजीज अहमद तारड़ की हिदायत पर डायरेक्टर हाउसिंग 7 सप्तान रजा कुरैशी की जेर निगरानी गैर कानूनी तामीरात के खिलाफ कार्रवाई। तफसीलात उस्मान खान की रिपोर्ट में। लाहौर के इलाका जौहर टाउन शादेवाल चौक से जीवन मार्केट तक ग्रैंड ऑपरेशन। डीजी एलडीए अहमद अजीज ताड़ा और वाइस चेयरमैन नईमुल हक की हदायत पर डायरेक्टर हाउसिंग 7 सप्तान रजा कुरैशी की जेर निगरानी नाजायज तमीरात के खिलाफ कार्रवाई की गई, जबकि इंस्पेक्टर वेलिजेंस मलक जुल्फकार भी इनके हमरा थे। एलडीए ने नाजायज तजावजात के खिलाफ एक्शन लेते हुए गैर कानूनी थड़े, शटर और 4 दीवारियां मस्मार कर दी, जबकि एलडीए ने कार्रवाई करते हुए 22R1 की गैर कानूनी 4 दीवारी को भी मस्मार कर दिया। डायरेक्टर हाउसिंग सप्तान रजा कुरैशी ने शिकायत पर अपनी सरबराही में समसनानी पिंड में कार्रवाई करते हुए गैर कानूनी तामीरात को मस्मार करवा दिया। ऑपरेशन में इन्फोर्समेंट के डिप्टी डायरेक्टर बासित अली और पुलिस की भारी नफरी ने हिस्सा लिया। डायरेक्टर जनरल एलडीए अजीज अहमद तारड़ ने सरकारी अराजी पर गैर कानूनी तामीरात और कमर्शियल सरगर्मियों की मुकम्मल सरकोबी तक कार्रवाइयां जारी रखने का हुक्म दे दिया। रिपोर्ट आपने जानी। बुलेटिन में यहाँ वक्त हुआ एक ब्रेक का, हमारे साथ रहिए। वेलकम बैक नाजरीन। अब आपको बताएं कि एसपी हेडक्वार्टर्स मोहम्मद अवैस मलिक ने अपने ओहदे का चार्ज संभाल लिया।
मोहम्मद अवैस मलिक की तमाम अफसरान और अहलकारों से तारीफी मीटिंग हुई। इंचार्जेस ने एसपी हेडक्वार्टर्स को दफ्तरी अमूर से आगाह किया। मोहम्मद अवैस मलिक का कहना था कि पुलिस जवानों का मोराल बुलंद करना अव्वलीन तरजीह में शामिल है। मजीद जानेंगे, टेलीफोन लाइन पर मौजूद है हमारे चीफ क्राइम रिपोर्टर वसीम साबिर। जी वसीम साबिर, आगाह कीजिएगा। जी एसपी हेडक्वार्टर्स मलिक अवैस ने अपने ओहदे का चार्ज संभाल लिया। मोहम्मद अवैस मलिक के तमाम अफसरान और अहलकारों से तारीफी मीटिंग हुई। इंचार्जेस ने एसपी हेडक्वार्टर्स को दफ्तरी अमूर से आगाह किया। मोहम्मद अवैस मलिक का कहना था कि पुलिस जवानों का मोराल बुलंद करना अव्वलीन तरजीहात में शामिल है। आपको बता रहे हैं कि एसपी हेडक्वार्टर्स मोहम्मद अवैस मलिक ने अपने ओहदे का चार्ज संभाल लिया। मोहम्मद अवैस मलिक की तमाम अफसरान और अहलकारों से तारीफी मीटिंग हुई। इंचार्जेस ने एसपी हेडक्वार्टर्स के दफ्तरी अमूर से आगाह किया। मोहम्मद अवैस मलिक का कहना था कि पुलिस जवानों का मोराल बुलंद करना अव्वलीन तरजीहात में शामिल है। इस बारे में डिटेल जानेंगे, चीफ क्राइम रिपोर्टर वसीम साबिर हमारे साथ मौजूद हैं। वसीम साबिर, क्या डिटेल्स हैं आपके पास? अब देखें, ये मलिक अवैस को जो है वो एसपी हेडक्वार्टर लाहौर तैनात किया गया है और उन्होंने आज जो है वो दफ्तरी अमले के साथ मीटिंग की है और तमाम इंचार्ज जो थे पुलिस लाइन में तैनात उनको भी आज मीटिंग के अंदर बुलाया गया है। मीटिंग जो है वो बड़ी सख्त थी और जिस पर जो है वो एसपी हेडक्वार्टर मलिक अवैस ने कहा कि पुलिस लाइन किला गुजर सिंह में सफाई सुथराई, खाने का मियार और पुलिस एहलकारों के साथ प्यार मोहब्बत इखलाक से पेश आए। और उन्होंने खिताब करते हुए कहा कि किसी भी पुलिस एहलकार को कोई मसला है, कोई तकलीफ है, कोई दुख है तो मेरे दफ्तर के दरवाजे 24 घंटे खुले हैं, जब मर्जी आ सकता है। पुलिस लाइन में दीगर जो है वो ब्रांचेज बनाई गई है, जिस तरह से कोर्ट है या दीगर चीजें जो है वो उन पर भी जो है वो एसपी हेडक्वार्टर की जानिब से बड़ा आलानिया कहा गया कि गैर हाजिरी का जो सिस्टम है वो किसी भी सूरत बर्दाश्त नहीं किया जाएगा। और खासकर जो है वो सिक्योरिटी के हवाले से बताया गया कि पुलिस लाइन के गिरदो नवा में एक जो है वो सख्त सिक्योरिटी होनी चाहिए, जिस पर जो है उन्होंने कहा कि डीआईजी ऑपरेशन डॉक्टर आबिद खान की हिदायत के मुताबिक कहीं भी जो है वो लॉ एंड ऑर्डर का मसला बनेगा तो फौरी तौर पर नफरी को जो है वो रवाना किया जाएगा। जबकि एसपी हेडक्वार्टर का ये भी कहना था कि करप्शन किसी भी सूरत बर्दाश्त नहीं की जाएगी। जो करप्शन में मुलविस पाया गया उसके खिलाफ जो है वो कानून के तहत कार्रवाई की जाएगी। अच्छा वसीम साहब, ये भी बताइएगा, मीटिंग में जो लाहौर के अंदर जराइम हो रहे हैं, वारदातें हो रहे हैं, इस बारे में भी कोई गुफ्तगू की गई? देखिए, पुलिस लाइन में जो तैनात हैं लोग, उनका जो है वो क्राइम कंट्रोल से कोई ताल्लुक नहीं है, वो पुलिस लाइन के अंदर होते हैं। वो तो डीआईजी ऑपरेशन की जानिब से जो है वो एक मीटिंग की गई थी और तमाम एसडीपीओ और एसएचओ को हिदायत की गई थी। खासकर जो है वो 392 डकैती की वारदात जो है वो हो रही है लाहौर की सड़कों पर, जिस पर जो है वो पीरू और डॉल्फिन को जो है वो सख्ती से कहा गया है कि अपने गश्त को बढ़ाएं और मौसर गश्त बनाएं और ज्यादा से ज्यादा जो है वो गश्त करें ताकि डाकू आपके शिकंजे में आ सकें। जी बहुत शुक्रिया वसीम साबिर, आप हमें अपडेट कर रहे थे। सऊदी अरब हुकाम की जानिब से खाना काबा और मस्जिद नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में इत्तकाफ की इजाज़त दे दी गई है। सऊदी अरब में मुक़द्दस मकामात के खिदमात पर मामूर कमेटी ने रवां बरस माह रमज़ान के मुबारक सादतों की इबादत और अज़कार से सजाने के लिए अहम फैसले किए हैं। आलमी वबा कोरोना वायरस की योमिया केसेस में नुमाया कमी के बाद सऊदी हुकूमत ने कोरोना पाबंदियों के खात्मे के साथ साथ खाना काबा और मस्जिद नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में इत्तकाफ की इजाज़त भी दे दी है। इसके अलावा बैरून मुल्क से आने वाले मुसाफिरों पर आयद कोरोना के मुतालिक तमाम पाबंदियाँ भी सऊदी हुकाम ने ख़त्म कर दी हैं। अब सऊदी अरब आने वाले कोरोना के खिलाफ वैक्सीनेशन के सर्टिफिकेट ज़रूरी करंतना और PCR टेस्ट करवाने की शर्त भी ख़त्म कर दी गई है। रूस ने खबरदार किया है कि अगर इसके बावजूद कोई खतरा लाहिक हुआ तो जोहरी हथियार इस्तेमाल करने से दरेग नहीं करेंगे। तर्जुमान क्रेमलिन ने कहा है कि मुल्की सलामती से मुतालिक हमारे असूल मुतय्यन और पब्लिक हैं, जोहरी हथियार मुतय्यन असूलों के तहत इस्तेमाल करेंगे। दूसरी जानिब अमरीकी वजारत दिफा पेंटागन के तर्जुमान जॉन कर्बी ने इस हवाले से रद्द-ए-अमल का इजहार करते हुए कहा कि रूस की जानिब से जोहरी हथियारों का मुमकिना इस्तेमाल तबाहकुन हो सकता है। जॉन कर्बी ने कहा कि किसी जिम्मेदार जोहरी मुल्क को इस तरह का मुजाहरा नहीं करना चाहिए।
یوم پاکستان کی 82ویں سالگرہ پر پاکستان ہاؤس برلن میں پرچم کشائی کی پروقار تقریب کا انعقاد کیا گیا، جس میں مقامی جرمن شہریوں اور پاکستانی برادری کی بڑی تعداد نے شرکت کی۔ تقریب کا آغاز تلاوت قرآن پاک سے ہوا، جس کے بعد پاکستانی سفیر نے قومی ترانے کے ساتھ پرچم کشائی سر انجام دی۔ سفارت خانہ کے افسران کی جانب سے صدر اور وزیر اعظم پاکستان کے پیغامات پڑھ کر سنائے گئے۔ ان پیغامات میں اپنے آبا کے قربانیوں کی ادراک اور بحیثیت قوم عزم و استقلال پر کاربند رہنے کے حوالے شامل تھا۔ یوم پاکستان کے موقع پر ڈی پی ایس اسکول ماڈل کی انتظامیہ کی جانب سے سائیکل ویمن تھیراپی ریس کا اہتمام کیا گیا۔ تقریب میں کمشنر لاہور کیپٹن ریٹائرڈ محمد عثمان نے بطور مہمان خصوصی شرکت کی۔ سائیکل ریلی میں 370 سائیکلسٹ اور میراتھن ریس میں 325 رنرز نے حصہ لیا۔ اپوزیشن حاصل کرنے والے طلبہ کا کہنا تھا کہ جسمانی نشوونما کے لیے ایسے ایونٹس کا انعقاد بہت ضروری ہے۔ پاکستان کرکٹ بورڈ نے ویمن قادری ٹرافی کے تیسرے ٹیسٹ کا تیسرے دن یوم پاکستان کے نام کر رکھا ہے۔ 23 مارچ کی مناسبت سے ٹیسٹ میچ کے تیسرے روز کا آغاز پاکستان کے قومی ترانے سے ہوا۔ کھیل کے آغاز میں دونوں ٹیمیں قومی ترانے کے آغاز میں گراؤنڈ میں کھلاڑی رہیں۔ قذافی اسٹیڈیم میں موجود تماشائیوں میں 2500 جھنڈے تقسیم کیے گئے۔ چیئرمین پی سی بی رمیز راجہ نے خود شائقین کو جھنڈے تقسیم کیے۔ پاکستان کے سابق کپتان وقار یونس باضابطہ طور پر پی سی بی ہال آف فیم میں شامل ہو گئے ہیں۔ وقار یونس قادر ٹرافی کے تیسرے ٹیسٹ کے تیسرے روز اعزازی ٹوپی اور پولک وصول کر کے پی سی بی ہال آف فیم کا حصہ بنے۔ وقار یونس نے 373 ٹیسٹ اور 416 ون ڈے انٹرنیشنل میچز میں پاکستان کی نمائندگی کی اور ٹیسٹ کرکٹ میں 5 ٹیموں کے خلاف 50 سے زائد وکٹیں حاصل کی۔ ان ٹیموں میں نیوزی لینڈ، انگلینڈ، ویسٹ انڈیز، سری لنکا اور زمبابوے شامل ہیں۔ پاکستان کرکٹ کے لیے شاندار خدمات پر پی سی بی نے پہلے ہی قذافی اسٹیڈیم لاہور میں ایک انکلوژر کو وقار یونس سے منسوب کر رکھا ہے۔ یہ وہ گراؤنڈ ہے جہاں وقار یونس نے 7 ٹیسٹ میچز میں 29 اور 12 ایک روزہ انٹرنیشنل میچز میں 14 وکٹیں حاصل کی۔ اس موقع پر وقار یونس کا کہنا تھا کہ پاکستان کی نمائندگی کرنا ان کے خواب کی تکمیل تھا۔ اسی کے ساتھ ہی نیوز بلیٹن سے فی الوقت اتنا ہی۔ مزید باخبر رہنے کے لیے دیکھتے رہیے کوہ نور نیوز۔